अमरीकी मिशन जे नाइब सरबराह एंड्रियू शो दौरो कयो जदीम समेतनि में सहकार खेज़म कयो अमेरिकी मिशन जे नायब सरबराह जे दौरे जो मक़सदु पाकिस्तान में सिहत ऐं तालीम जे शोभनि में अमेरिका जे सहकार खे वधाइण आहे जंहिं में अमेरिका पाकिस्तान ग्रीन फ्रेमवर्क बि शामिल आहे अमेरिकी मिशन जे नाइब सरबराह शागिर्दनि ऐं उस्तादनि मुलाक़ात कई जंहिं दौरान टी डी एफ खे कराचीअ में अमेरिकी काउंसुलेट तर्फ़ां ॿ लख पंजाह हज़ार डॉलर जी ग्रांट ॾिनी वई त जीअं साइंस टेक्नोलॉजी इंजीनियरिंग ऐं रियाज़ीअ जी तालीम खे हथु वठाई वञे पंजाह स्कूलनि मां सौ उस्तादनि खे स्टीम जी तालीम ऐं तरबियत ॾिनी वई ऐं उन्हनि स्कूलनि मां ॿारहां सौ शागिर्दनि खे मेगनिफाइड साइंस सेंटर जो दौरो कराए वियो त जीअं उन्हनि जी स्टीम तालीम ऐं कैरियर में दिलचस्पी वधे तक़रीब में सौ शागिर्दनि खे प्रोग्राम कामियाबीअ सां मुकमलु करण ते मुबारकबाद पिणु डि॒नी वई पंहिंजी तक़रीर में एंड्रओ शोफर ॿ सौ चालीह कलाक ट्रेनिंग कोर्स मुकमल कंदड़ शागिर्दनि खे मुबारकबाद पिणु डि॒नी अमेरिकी मिशन जे डिप्टी हैड एंड्रियो शोफर कराची जे दौरे जे मौक़े ते कारोबारी नुमाइंदनि सिविल सोसाइटी मीडिया ऐं निजी शोभे जे अॻुण सां पिणु